यो, तो स्वागत है संगवारी हो आप मन के यो रुद्र ब्लॉग्स में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मैं ह जावत हूँ राजिम मेला। तो संगवारी हो, आज मैं राजिम मेला जावत हूँ, कामराज से जात हूँ। अमलेश भैया ला बोले हूँ मोर सन कि चल ना बाइक में चलबो, घूम के आथन ऐसे करके। तो अमलेश भैया थोड़ा से स्टोरी में काम करत हे, ओकर नाम से नहीं आइसे। तो राजिम मेला हमन हा, मैं अउ दद्दू भाई जावत हन। तो आप मन ला दद्दू भाई से भी मिलात हूँ। तो दद्दू भाई। ये तो मैं अउ दद्दू भाई जावत हन मेला घूमे बर। अउ मेला में मिलथन संगवारी हो, का बोलता हो? है नहीं दद्दू भैया? अउ अलकरहा मस्ती करबो हमन, काबर कि हमर करिया टुरा एक झन आत हे, ज्ञानेश कौशल। ज्ञानेश कौशल भी आवत हे, ओकरो से मिलाहूँ। सब सन मिलबो अउ मेला में फुल बकर करबो, फुल एंजॉय करबो, काबर कि अमलेश नहीं जात हे, त नहीं जात हे। ही बकबक करबो। हाँ, अउ अमलेश रहतिस त ही ही बकबक नहीं करतेन, चुप्पे चाप घूमत रहतेन गा, लुकाए लुकाए। अब हमन जावत हन, हमन ला कोई चिन्हे नहीं। हमन ला कोई नहीं जाने यार, कौन सीजी मिक्सचर, कौन ए पल्सर में जावत हे, अउ मैं जावत हूँ अमलेश भैया गाड़ी में। तो चलो मिलथन राजिम मेला में। फिंगेश्वर पहुंच गए संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। अभी ससुराल जाही भैया, अभी ये केला लेवत हे। कतका कर लेथस गा? एक दर्जन ले। एक बस गा? के ठन हे? ससुराल। हटा ले। डेढ़ कर देता। अब्बड़ अकन लइका हे यार। हाँ, जीजा जीजा की परेशान करथे। नहीं, अब तो खर्चा बाढ़ गे गा। हाँ यार, जीजा साली सब झन के। बाढ़ गे, खर्चा सब बाढ़ गे। तो ये अभी ससुराल जाही, अउ मैं ह सीधा जाहूँ राजिम मेला। ओकर बाद मिलबो हमन। ओकर बाद सब झन एक साथ मिलबो, ये मन बाद में आही, एक आध घंटा बाद। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, चलथन राजिम मेला। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ नयापारा मा, अउ नयापारा में मैं अभी आया हूँ आर्यन भैया के घर मा। अउ आर्यन भैया के घर मा कौन कौन हे, आप मन ला चलो मिलावत हूँ। बहुत झन यूट्यूबर मन आए हैं, सेलिब्रिटी मन हे, चलाओ आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, भाई मन हेवे सब झन यहाँ वीडियो वगैरह बनावत हे, देख सकते हो आप मन। यो, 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 ये हमर एती देखा चल। यो। ये हमर केशव भैया। ओवर एक्टिंग हो गई। यो, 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 यो। अब भैया, आप मन के नाम? टुकेश राजा नाम है भाई। टुकेश राजा भैया के नाम। बहुत अच्छा लगिस यार, इंट्रोडक्शन कराइस। ज्यादा नहीं कोनो। ये हमर धन्नू भैया हरे, एकदम मोर बेस्ट फ्रेंड नो हरे भाई। अउ हमर देवेंद्र भैया दिखा दे, शायर भैया। जय जोहार। एला तो आप मन जानते हो, रील्स टिकटॉक में पूरा भैया वायरल है भाई। शायरी झाड़ा फेमस, फेमस। अउ भैया मन के नाम जरूर बताओ। हेलो। अप्सरा। ऐश्वर्या भाई। तो आप मन ला एक झन से अउ मिलाना चाहत हूँ मैं, हाँ? ये, ये भजिया। ये आर्यन भाई। आर्यन भैया दिखा देगा। भाई, thank you। जय जोहार, जय जोहार। लाइक करो, सब्सक्राइब करो और घंटे को जाके दबाओ। ये हमर खबड़ा, एमन भाई। अलग से। अलग से। तो सब झन अभी मिल गए हैं भाई मन, अभी कोई कोई मन आवत है, है ना भैया? कौन कौन आवत भैया अभी? अउ ज्ञानेश भाई आत हे। केशव भाई, हाँ। आर्यन भाई मोबाइल दे देना। अउ देवेंद्र भाई आर्यन भाई मोबाइल दे देना। बहुत झन आने वाले हैं। बहुत झन सुरेश नागेश आत हे। मोबाइल। कौन आत हे? सुरेश नागेश। सुरेश नागेश। तो अभी सब भाई बहिनी मन आवत हे बे। रितिका। अउ हमन ह सब झन पूरा टीम अभी घूमे बर जाबो मेला मड़ई। तो सीधा मिलथन आप मन मेला में। तो संगवारी हो, ज्ञानेश भैया घलो पहुंच गए हे अउ रॉकी भैया घलो पहुंच गए हे ये दे, अउ हमर भांचा घलो पहुंच गए हे ये दे। सर, आए में कोई तकलीफ तो नहीं होइस हे? ना, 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 ना। नहीं होइस ना? का राजिम मेला बहुत भीड़ चलत हे, ओकर नाम से बस वस थोड़ा धीमी चलत हे। काय? मच्छर बहुत, मच्छर, मच्छर बहुत हे। भांचा घलो पहुंच गए। यहाँ, यहाँ, देख, देख। भांचा घलो पहुंच गए। तो सीधा कहाँ जाबो हमन? ओए, ओ हीरो, हाँ। कहाँ जाबो? अभी सीधा वो तरफ जाबो। मेला? शायद रितिका वितिका मेला जाबो। हाँ, अभी मेला जाबो। और सीधा सबको, और ये पूरा यार, ये मेरे मच्छर बहुत तो चलो, वो मेला में जाके गोठियाथन, चलो, चलो। कितना भीड़ हवे आज हमर राजिम में, खतरनाक, पूरा लाइन लगे लगे हे। ट्रैफिक जाम है। पूरा ट्रैफिक जाम है संगवारी। लोकेशन देख ले, कितना प्यारा लगे। क्या लोकेशन? तो अभी आप मन ला कुछ देर अउ वेट करो संगवारी हो, फिर आप मन ला लेके जात हंव मेला के अंदर। यो रुद्र ब्लॉग्स अभी मेला में एंट्री कर चुके हैं। मामा खाबे? है कि नहीं भैया? मामा। तो हाँ मामा, भांचा। खाबे? आओ, सब ला देखाथन हमन ह, आप मन ला राजिम मेला, चलो। चलो, मोर फैन मन मिल गए हैं तो देख सकते हो। YouTube channel. अरे नमस्कार, और सगा कैसे हो? नमस्ते मैडम। आरती मैडम। तो आज हमन आ हन राजिम मेला। अउ अभी तो कुछ होए नहीं है, बस सब झन संघरत हन, ओकर बाद जस्ट जाबो। मीना बाजार। घूमबो। हाँ भैया। पहचाने भैया? पहचान रहा हूँ। हाँ। धन्यवाद किया होगा। अपन अपन नाम बताओ जल्दी से। जोर से। मीनू, अउ तोर वो? अउ तोर? अउ तोर मैडम? वाह। हाँ, गुड। हाँ भैया, नमस्कार। आए में कोई दिक्कत तो नहीं हुई? एकदम मस्त आए हैं। बढ़िया। साहू। हाँ भैया। नाम? बढ़िया। तो चलथन मेला घूमे ला, है नहीं? अभी नहीं देखा। बाद में देखाबो जी, बाद में। अभी देखा देबे तो वीडियो बंद कर दी था। मोर जान ला देखा। नमस्ते भैया। बने चलत का दुकान हा? एकदम मस्त चलत। हाँ, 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 बढ़िया, बढ़िया। जलेबी कैसे? 40 रुपए पाव कहाँ जलेबी? अरे दे, ये दे, 10 रुपए एक लोंदी। तो आओ, आज हमन घुमाथन राजिम मेला, फुल मजा करबो, फुल मस्ती करबो, अउ देखी डरू। चलो, चलना रे। राम राम गा भैया। जय राम गो। सब बने बने? सब बढ़िया, बढ़िया। बने चलत दुकान हा? एक नंबर। हाँ, हाँ, हाँ। और बताइए। एकदम मस्त, बस तुम्हरे मन बर ला हों एला। ऐसा वीडियो ला? हाँ, तोरेच करा हूँ खास कर। हाँ, हाँ, हाँ। ए भैया घलो बुलावत मोला। हाँ भैया। पर्सनली मैं भाई बला हूँ वीडियो करे बर मोर दुकान में। हाँ। हाँ, दिखा दे भाई अपन यूट्यूब चैनल वाला मन ला। भारत मिष्ठान, ग्राम बड़े करेली। हमर जम्मो संगवारी मन आ गए हे, देख सकते हो। हटो का हो? जय हो। जय हो। मोला का होगे? तोला प्यार होगे। मोला का होगे? तोला प्यार होगे। अबे मोला खवाही कथा नहीं। वहाँ दे। मोला खवाही कथा नहीं। चल, चल, बाय, बाय। बोले खाओ, खाओ। ये प्यारा भाई रितिका बहिनी बर। तोला नहीं खाए। मैं खाऊं। भागा, भागा नहीं आया है। ये देखा, देखा रहा था बेटी। पसंद आगे रे मोला, पसंद आगे, पसंद आगे, भागिस मोला रे गोरी, भागिस मोला, भागिस। तो आज हमन ह आहन टिकली फुंदरी वाला दुकान में करिया जोरदार ब्रेसलेट लूहूं करके बोले रितिका बहिनी बर, जेकर वेट करत हन हमन कौन से वाला लिही। चलो भैया। एकर जगह ब्रेसलेट ही नहीं है। कैंसल। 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 मिलथन अगले मेला में, है कि नहीं? अरे, बहुत सारा दुकान चल। अच्छा, बहुत सारा दुकान है बोला। चूड़ी, चूड़ी। चूड़ी। ये फोटो। ये हमारे यो रुद्र ब्लॉग वाले को फैन मिल गए एक दिन भाई, ये फोटो खिंचाते यहाँ पे। और तो जैसे कि आप मन देख सकते हो, ये भाई मन हरे करिया के फैन, सॉरी, रुद्रा, करिया रुद्रा एक है, ओकरे फैन है। और के फैन है? एक फोटो 10 रुपया, एक फोटो 10 रुपया, करिया के संग एक फोटो 10 रुपया, एक फोटो 10 रुपया। अरे मामा। इशारा दे, रितिका की इशारा। सवाल यह है कि रुद्र राजपूत, चित्रसेन चौहान उर्फ हमर प्यारा करिया, करिया टूरा। पागा है क्या? देखते हो कौन हाँक पारा थे? पागा। My friend, भागा। भागा है। भागा है। My friend. यहाँ तालू बरबट्टी का दिक्कत। अरे बाप रे। मिल गए। अउ घुमावे वाला का तो चल, आगे। चलो। साले करिया ल देख ना, अकेला कोनो खा डरही कि ना, अकेला जात खावत। ए भांचा ल देख। पूरा स्पीड कर दे, पूरा फेंक के निकल दे। बेटा, का बोला, का बोला, निकल दे। चना, चना। चना जी। चना है? चना है। चना है? कौन खाथे? ये है मन कुकुर मन। अंदर तो नहीं जा सकत संगवारी हो, काबर बहुत भीड़ है, ओकर नाम से अंदर नहीं जा सकत हो। बाहर से आप मन ला नजारा ए, रॉकी कहाँ गे, रॉकी है? रॉकी नहीं दिखत, अभी खोजबो चल लगा। हाँ, मैं कहाँ भाई? देखा था सदरा हमला, पीछे खावा थे। मेरे में कोई कॉल नहीं आया था, नहीं कुछ नहीं आया। अजीब जानवर। ज्ञानेश के फैन। ले काका, जात हन का घर? नहीं, अभी रुक जान का। काबर का? थोड़ा खाना खा जाओ भाई। त ले न मिठाई उठाई जोड़ देन गा। एक पाव दो, दो पाव। हई? एक पाव, दो पाव। तोर मन के जतना देबे दे देगा। और ले जाने यार, तो हई? सब मालिक। मोरेच पूरा दुकान है। दुकान और रुद्रा। आओ चाचा, बने चलत गा धंधा पानी है? बना ले कुछ। धंधा पानी बने चलत सब बने चलत हे। ले महूँ जात हूँ अब। चमचम खा लेन भाई। एला? हाँ। नहीं का, मीठा नहीं खाओ ज्यादा महूँ। हाँ। गुलाब जामुन, गुलाब जामुन खाबे। अउ सब बने बने? सब बढ़िया का? बाल गोपाल मन हा? लइका लोग सब बढ़िया है। बने हैं? हाँ, ले बढ़िया। त कब है छुट्टी तुम्हार मन के? हम लोग के ना 3 तारीख से जाबो गा। 3 तारीख के घर निकलहू? हाँ। हाँ, चलो बढ़िया है। ले त हमू मन निकलत हन त। हाँ, तोर खाना पीना होय कि नहीं होय? हाँ, खाना पीना का हमन ला कौन खाना पीना बर पूछी? देखा तो भैया बोलत हे कि बिरयानी खा के जाहू, ऐसे कहत गा हमन ला। अतका मया दुलार दे होगा, वो का चाहिए? त? हाँ। लक्ष्मण के दुकान में सस्ता मिली भाई। हाँ, ए हरे लक्ष्मण भैया। हाँ, शेयर करो, शेयर करो। हाँ, वीडियो देखो और लाइक करो और शेयर करो। हाँ। और गाड़ा गाड़ा बधाई भाई आप लोग ला। हाँ, हाँ। हाँ, मिठाई दुकान बढ़िया बढ़िया। हाँ। धंधा चप्पल। हाँ। भारत मिष्ठान, ग्राम बड़े करेली, मोरे गांव के हरे गा ये मिठाई वाला भैया है ना? हाँ। राजिम मेला में लगाथे हर साल, यही करा। मीना बाजार में लगाथे, देख सकते हो आप मन ह। जब भी अगर आत हो त मोर गाँव वाला हरे भैया, एकरेच कर लूहू ना गा, सस्ता में एकदम। सस्ता में। हाँ। एकदम। चलो ठीक है ता। ठीक है। बाय बाय। बाय बाय। गुड नाइट बोल दे। गुड नाइट, ओके, बाय बाय। बाय बाय। यो। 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 अउ आज मैं सबले वीडियो एंड करे से पहले बताना चाहता हूँ, आज हमन जितना भी घूमे हन, हो। यमन में केशव भैया, साहू भैया, रुद्रा, करिया, ज्ञानेश, भांचा भैया, अपन आर्यन भैया, आर्यन भैया। सब जितना भी घूमे हन, सब झन सबसे पहली सबसे thank you Aryan भैया, आर्यन भैया जिंदाबाद। आर्यन भैया जिंदाबाद। हमर देवेन भैया एक ठो शायरी सुनाही। ई खुशी मा, ओयो वाला। नहीं, नहीं, ओयो वाला बहुत सारा हो गए, कुछ अच्छा वाला। मैं आप मन के वीडियो देखता हूँ, रील्स में। अबे, हम मन देखता। सब झन देखते हैं। तो भैया, एक ठो शायरी हो जाए अच्छा वाला। एकदम सैड वाला सुनात हूँ। हाँ। मोला, मोला, मैं छोटे। शांत रहिए, सब शांत रहिए, जाति बिराती सैड वाला नहीं। हमन हा बिदा लेबो। तो बिदा ला सैड रहिथे पगला। सैड में होथे बिदा। अच्छा, ठीक है, चलो। चलो। मोर तबियत भी ठीक रहिस, अब ए दिन रोवत भी नहीं रहिस। ये तब के बात है, जब मोला काकरो से प्यार नहीं रहिस। एक नंबर, एक नंबर, एक नंबर। तो वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर जरूर करो संगवारी हो। संगवारी हो, यो रुद्र ब्लॉग।